माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। प्रेम लुट रे प्रेम, प्रेम लुट रे। लुटो, लुटो, प्रेम, प्रेम, प्रेम लुट रे। वा, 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 वा। हा। सेन गामेवाळे वस्तीवाळ बडे हुशार छ, हमार कीर्तनकार महाराज भी बडे। वा, वा, वा। कोनी, चातक पक्षी सरीक प्राणी दिकारे जो। एवढी एवढी हाले देनी महाराज आजो। काय गंमत छ रे? हा, गिटगळी, गिटगळी। दोई जणी पलंग पर। अब ध्यान कर वातेन। हावा। साटा, साटा। हा। महाराज। हावा। धनु महाराज कच। काय कच? आणि महाराज बी केरेच, नाव तो येतो महाराज, आपली आपण करू सोडवण, बरोबर? हावा। आपण आपण सोडवण करा। साटा, हा, खेतेम रच। रच। साटा तोडे। तोडे। आणि लान, हा, चरकेमा नाके। दोई कत रचो। आधा रच पलंगेर उपरे। हावा। वो चक्का। हा। म्हणजे चरक। वा, वा। आणि वडो रस कत जावच? हा। रस कत जावच? कत जावच? दांडेन जावच। वा। कोनी का? हावा। दांडेम जान, हा, ऊ कत जावच? हा। कलाईमा। वा, वा। तपाय तो काय निकळस? गोळ। गोळ। पुत्र झाला। हा। शेजारणीसी। वा। कष्ट करेवाळो ये। हावा। बालबच्चा केनी यो महाराज। हावा। शेजारणीन। वा। हाव रे। कोनी का? वा, वा। मै घर मेती आमेलो बडा, मने काय जरा काढी मालम ये। हा। हो? तू काय अतरा सोपा छी काय? धडके मारन मारन लटा जामेले माथे पर। हाव नी, काही महाराज चले गए असे। कारण मग कहा चमकरो छू? हा, वा। लारे रे, हा। हमार गोर सेनार, वा, कार्यकर्ता आज मोहीम मोठा आहे। हा, वा। ये मुकाबला बंद करो। वा, वा। समाजेर काहीतरी हितेरी वाते को। हा। डॉक्टर बन सकच। वा। एखादी छोरार बुद्धिमत्ता जर चपळी वे, महाराज लोक जर केरे तो एक छोरा स्टँड वेगो। हा, वा। वो घर संसार कतरा भलो वेगो। वेगो, वेगो। ये राजारी कथा गान, गान, येडो वेगो तुम। हा, वा। बराबर वात छी। हा, वा। हा। गरज साजे जवाने। वा। काय करेर छ बाबू? हा, वा। रनिंग मारो। वा। मेहनत करो। करो। एम कष्टविन फळ नाही, केल्याविन होत नाही साध्य जनी। हावा। कष्टे सोय मळेनी। हा। अब तम पलंगे सुतरीवन जना भरती आहे, जना धाशी होता, कु जमे रे? जमे, जमेनी महाराज, जमेनी। हा? हावा नी। सारी रात भरकान आयचू लिंबोटी तांडे भजनेन, 350 किलोमीटर गाडी बेसन आयचू। वो तर असेच खळ कुट्यार सोबत। खरेने भजने सराव स्वरूप प्रेमदास राठोड, सेनगाव, पोतो जमाई, उंदूर नामेती 51 रुपयारो पारितोषिक, धन्यवाद। हा। दुसरे एक वात को महाराज। क्यों? काय वात को? हा। पाच फडीरो नाग। वा, वा। पंचतत्वेरो, हा, शरीर यम नाग छ। वा, वा। बरोबर? हा। चार वेद, हा। छो शास्त्र, हा। अष्ट बाकोळीरो शरीर छ। हा, वा। ये पर अतरा भजन दाबून बोले काय गरज छ? बस के पर बोले। एकच मन क्या? हा। आणि काय छू? हा। कारभारी सत्र छ नियम। हा, बोले। महाराज जोड घालन मस्कारोच गणेश काय जमत कोनी को। हा, बोले। पण मग, हा, इचुकडा हात घालन युट्यूब वाते जारी पेरो हमार सगुणाबाई मालम छ। हा। ये वातेती समाजेर भलो छेनी महाराज। वा, वा, वा। कोनी का? हा। करेरच काय हरी उकरेच हरी जा। तिसर वात को महाराज। यो। गुरु पाच को पाच। हा। पाचवा गुरु। हा। कोनी का? वा। नामदेव रे, काचो रे गोठ। काचो रे गोठ, काचो रे गोठ। नामदेव रे, काचो रे गोठ। वा, वा। काचो रे गोठ। नामदेव रे गोठ। छ। छ। गुरु गरज छेनी। हाव नी। पण नामदेव महाराज, हा, जेन हिशोबा खेचर केरेचा। हावा। हिशोबा खेचर केरेचा। वरकन जार काई गरज? कोदोई महाराज मला। याडीन बाप घरे छ। हा। मास्तरेन शिकायन कसेन मेले छ? हा। गुरु केन केणु? केन केणु? What is meant by Guru? English आयेनी महाराज। इंग्लिश पण आयेनी। फक्त तारो आई एक खिलकरी शिक मेलो। एलएलबी हे मेली। काय हे मेली? एलएलबी हे मेली छे। एलएलबी मन कळेनी। एलएलबी लांग फांग कळेनी तो। लोह लोखंडाला भागाभार। शिक्षण बढिया छ। हा, असं शिक्षण झालं महाराज। हो? हा। कारण मनक्यान कळी जायचं आहे। वा। विसोबा खेचर कसो रा? कसो? ए दिये दिवे तो देखा जाओ। राधे जना वरकन जायेर काई गरज? हा, काई गरज? गुरु रेणो तो कसो? कसो रेणो? काई चष्मा घालेन समान? हा, हा। धोतीन कती डाग न रेणो? काई धर्माला गेलो छी काई? अरे कोनी रे? हा, हा। का पॅन्टेन कती डाग न रेणो? हा, वा। गुरु केन केणो? हा, गुरु केणोच केन महाराज। काळो रे। हा। आंधळो रे। रे दा। लंगडो रे। रे दा। खुळो रे। रे दा। हाव नी? गुरु म्हणावे कोणासी? हा। नित्य भोगे परनारीसी। वा, वा, वा। भोगुनिया चौघ्या नारी। पाचूची इच्छा करी। तोच। हा। पाचवी भोगू गेला। हा। हा, हा। तुका म्हणे जन्म मरण नाही त्याला केला। जन्म मरण? हा, छेई केला बोल। अब तरी हुशार हो शिक्यो। हा वा। कोनी का? वा, वा। वन जन्म मरण छेनी महाराज। वा, वा। जना ई, हा, वर पगे दोई महाराज कशी रे? हा। कोड्याळी रे। रे, रे। कोनी का? हा, वा। अन कोड्याळी रतो रे। काय रे? राग, हा, अन लोई। वा, वा। वर टांगे माईन चालन वसे गुरु कोनी मेले। हा, वा। ग्यो तो गो। ग्यो। ए बेस गोच जाने गुरु कने। हिशोबा देवाना। कोण? हा। हिशोबा खेचर। वा, वा। फर। हा, वा। दोई टांगे तो। हा, राधे लोईम छ महाराज। कोनी का? हा, वा। जेवढी फर, हा, ववढी जको महादेवेर पिंड, हा, वर लार लार। फर। जेवढी टांग जाव, जेवढी मुंडी फरच। हा, वा। आणि टांग मेलं होतं। हा, पिंड लार हेटेच। काय? राम्या, हा, हा। बस बस मत करेस, कनच आजू। पक्को मेल दे 35 किलो राहत छो। हा। आकाश पवार, इंदुरे सामुती 51 रुपया पारितोषिक आयो। धन्यवाद। वंदूर सातम सात उज्ज्वला प्रेमदास राठोड, पोती, ओर सामुती 51 रुपया पारितोषिक आयो। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन, हा, सुरुवात छ। वाह। पण गमत असं एक महाराज काहीतरी वात को, मन भुला गिरू वातू। हा। घणो घणो बेटो तेवढी। हाव नी, काहीतरी याडी रेन बेटी काहीतरी को, मन महाराज भुलाच गी वातू। हा। दुसरी बार। बोला। दुसरी फेरी क्यू मध्ये, हा, करता। हा। ध्यान कर। कोनी का? हा। हाय वात वेगी। वेगी। पण एक वात कनी। हा। महाराज केराचा पापी कोण छ? पापी कोण? सोपा उपाय। हा। रावळेन पापी का के? कहा के महाराज? रावळेन पापी कहा के? ज्यादा बोलू नी मग। हा। पापी पर नारी। हा, माते समान। माते समान। वा। कोनी का? हा, बोले। सत्य, हा, असत्य। वा। केन कळच? हा। मनक्यान कळत नाही। मनक्यान कळच। कळच। एक वात मात्र राईट को। हा। राम पापी। हा। राम पापी। आणि महादेव, हा, पुण्यवान नी। वा, वा। हानुच केलो छे नी। हा, बोले। कोनी का? हा। पण दिनो केन? हा। दिनो केन? केन? गमत अस, हा, जेन रावण, हा, रामेर सीता लेगो। लेगो। आवडीक वात। हा। वन पापी के दिने लोक। के दिने, के दिने। दुसरो काही पाप किदो भाऊ? काही कोनी पाप किदो महाराज। ऊ लेगो जको लेगो, पण माता समान रकाडो। तरी वन पापी के दिने लोक। तरी वन पापी के दिने। लेगो। हा। तू तो लेगोच कोनी। हा, हा। अब विषय घणो घण मजा आवचो, ओतरा विषय काढूच नी। हा। वर कोण नातलग छ तो कोई केदू छु मा। हा। वो ओवडी दासे सारू पॉइंट धुंडोस। हा। कोण? वा। धनु महाराज। वा। कती जात वर लागणार जावळो। जायचंय, तू जायची। का पापी ठेरा? हा। पर नारी माते समान करन रामे सीता लेगो, हा। करन राजा रावण, हा। पापी ठेरायो, पापी जा। धन्य केलो भगवान मान मान मारवा देन। जानकेन करणो बवाला रे। आवडा रासू येतेन बलाय कानाने। अनाज कोनी पुरा करन एक माटी रेगो भेन। वा भाई बोल। हवा। आवडी पंगत घालेर छ। हवा। कोनी का? वा, वा। आणि पंक्तीम जर कमी जास्त पडगो। पडगो। हा? हा। तो एक मनक्यान बोलावणं लागस। वा, वा, वा। कोण? कोण राहू? खर भावती भावकी कच होण, के राजे में तो लाल भेण। वा, वा, ओ। भाई परम जल जेर नाम काय रे? हा। जेर हातेर माई। वा, वा। काय रे? धन रे शारा। हा। वो म्हणजे? हा, दुरे। शाबास। चमक मत तुक खनखन। कोणी महाराज, एखादी हुक जाय तो, चूक जाय तो। चप्पू बेशी। हा, जे असू तर चक्र सुद्धा। कोनी का? हा। आणि एवढी तो कॅमेऱ्यात भाईन बलार। छेनी। पण बलायन कोण लगाडो? हा। वो कमी न पडावं रे, हातेर माई धन रेशा रे नी महाराज, जेती बोलायच होनो। कोण बोलाय? हा। हाय वा। श्रीकृष्ण मालम रे। कस काय मालम रे? को मन मालम छे। बोले दे वाटत बोललो मी तो 500 रुपया निकळो घर न मग। आवनी कसेन बोलाय, काही बोलाय, मन कुतू करत दटा दटा। अरे हाय कोनी केलो विलाम? हावा। येंदून तो कती, हा। बेसन जागा री कोनी। कोनी। कती फलार दिना कोनी। हावा। हा? वा। पण कार्यम कसेन बोलाय? हा, कारण रे महाराज। कारण। वा, वा, वा। येर कारण काय रे? येर कारण काय? कोनी का? हा, हा। वाची भाई तो मालम। हा। छेनी। छेनी। हाय वात केन मालम रे? वा। श्रीकृष्ण। पछ आवडी इटम बना तो हे मिली। हा। एन बलारो कारण काय? बलारो कारण। मारुती राठोड धोंडा अर्जुनी आणि बालाजी राठोड, राहुल राठोड, धोंडा अर्जुनी, ओंदुर दोई भाई समती 51 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन, हा। सुरुवात छ। वा। पण एक आस गमत छ। हा, छोड पॉइंट आव। पॉइंट? छोड द्या। छोड। हा, काय कारण छोड? और काय कारण छ? हा, छोड द्या पॉइंट। दुसर वात। हा। तोन एक वात के दू छु विला। वा, वा, वा। मनक्या कत मानीचा? हा, वा। मनक्या? कत मानीचा? हमार महाराज के होतो। हा। भाटामा, हा। देव। हा, छेनी। छेनी के? वा, वा। हायनुच के? हा। कोनी? वा। पण म केरो छु। हा। घणी वातेर उदाहरण छ। अच्छा, अच्छा। प्रश्न उत्तर करेन ओतरा कोई ज्ञानी छेनी। वा, वा। मनक्या पंडित छेनी। हा। हमारो कीर्तनकार महाराज क्यो। हा। पण कसे बदल को छु? वा। कि बा बेटेचे समाजेन, हा, काही इतर साकी के पेक्षा, हा, वा। धार्मिकपणेती, वा, वा। कोणीक भक्ती मार्गेती, हा, वा। कोणीक वैराग लेताळी ये जीवनेरो काही वच, वच। ये संदर्भे भजनेरो, हा। मुद्दो छ। वा, वा। कोनी का? हा, वा। पण काय करेर छ? हा। तूच आहे रे तुजपाशी। लेकिन जागा चुकलासी कला। आपण आपले कन छ। वा। पण ओळख करे सारू काय लागे? ओळख करे सारू। हा? हा। भीते पाय नाच। आरसा छ, आरसा। अच्छा। आरसा पुरच। वा वा, मुंडा किती प्रतिबिंब दिखावत देव ना। काय दिखावत? हा, प्रतिबिंब दिखावत आपण। प्रतिबिंब दिखावत। वा वा वा। एक आयना मेल द। हा वा। किंवा एखादी पक्षी आय। वा, वा। चलकोडी आय। हा, वा। वोन वरून ओळख रच काई? नाही, नाही। वो आरसाम दिटी, हा, वा, की चोच मारच। हा, म्हणजे मुंडागेती छ वाटच वोन मारा। वोन वाटच? मुंडागेती बी छ। वोन स्वतः तस्वीर कळेनी। कळेनी। स्वतः फोटो कळेनी। कळेनी। हा, वा। हाई कळच केन? हा। मनक्या। मनक्यान। कोनी का? वा। अवकुन जान जर सद्बुद्धी लगायेर विय। विय। तो गुरु घरे रायना लागे। वा, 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 वा। कोनी? हा, वा। गुरु कने रायना लागे। लागच। हायनु तो तस्वीर सेन मालम छ। हा। मन कच लोक। काई कच? काई गणेश महाराज गोरोच कर। हा, मस्त करतो। कोनी का? तोन कच। कोई कच। हा। हमार घरेवाळ काई कच? हा। मार घरेवाळ केरी, मन घरेवाळ। काई केरी? से लोकुरी बाई मनक्या के लागो नाकेम नथली घालच। घालच, घालच। अन काई सुंदर दिखावच। दिखावच। मनज भगवान आसो को बनाये। हा। का? हा। तो नाकेम जरा चपकी क्या कच? नाकेम जरा चपकी। हा। जना ये से बाई जो कोणी हात फेरन मुंडेपर्यंत फेरत नाही। चटको वचकळ। वचकळ। जना इतरस। हा। म काई को सेवा ते मळगीच, ई मळ जाय, पण ये नाकेन शोभेनी करन म काई। हा। नथली करावची। करायनीस महाराज। हा, नथलीच करावनी नाही, करावनी। हा, करायनीस। चपटी रे। मिना दी मिना सांभळो। सांभळो। उठे की दुसरो काईच केनी। हा। ए विशालेर पप्पा। हा वा। मार नाक घण बांड दिकारी, देखनी शेजारी कस नथली करा। नथली करा दे नी के लागो। नथली करा दे। तर तू काई के लागो? म के लागो, ठीक छ। हा, तार नाकेम नथली शोभेनी के लागो। आबेरो कार्यक्रम करूचु म को सेन गामेरो। हा वा। 1000-2500 कमी पड जा तो ये पिसा घालूचू। हा वा। आणि तो नथली लादूचू के लागो। करा दूचू बा म। हा वा। हा? हा। पण एकदा वोन बरोबर मला मंगळवार हाट। हा वा। ए विशालेर पप्पा। चालनी के लागो। चालनी के लागो हाटे ना। हा वा वा, लोहान। मन आयडिया काही बळे। हा वा। चालनी के लागो। हा, लोहान चाल के लागो हाटे। लोहान चालनी के लागो हाटे ना। हा वा। हाट कर लावा। वा। जसे बंगडी पेर लावचू पण मन केरी कोनी नथली करावा। हा वा। गाडी बेसगीन लार लार आयचा। हा। आयचा तो आयचा। हा, हा, नथली करा। हायनू चार पिसा खर्चन दुसरे वाटेन चले जायचं। हा वा। नथली तो ही कामे नाय। हा वा। नथली तो ही करा दे। मग वा। ठीकच छ। हा। 2-4000 छ, मग कतरा लागे वतरा लागे। लागे। हा। चले गे। हा। अब नथली तो बनाय पण ये नाक। हा, चपटी रेनी महाराज। चपटी म्हणजे नकटीच रेनी। हा, पण चपटी रेनी। मग तो नथली शोभेनी, हा। लोक हसच, मग नकटी नाकेम नथलीच कच कुकरिया। हानू मत कर के लागो तू। रबनेर नाक बोला नाका के लागो, ठीक धलस। हाव नी? जना मने वाटो ठीक छ मको। हा। वो बाई नाकेर नाही ठीक नाक बणा देणो। बणा देणो। बणा आणि मेले। मेले। अब मेले तो मेले महाराज। हा। नाक नकली आयटम मनक्याना आयुष्यमा भलो येनी। वेनी। पर घरेरो धन चोरन लुबाडन खादे तो टिकेनी। टिकेनी। जना, हा, कष्ट करीस, मेहनत करीस। वा, वा। हात पग रबाईस, हाऊ धनेन बट्टो लागेनी महाराज। वा, वा, वा। जना ई नकली आयटम। हा। नाकेम बसार लिदी। बसार लिदी। आणि नथली घाल लिदी। घाल लिदी। आणि वाटेन जात जात मन घडी घडी क्यू का? हा। ए विशालेर पप्पा। हा, इधर। ये गाड हरे गाड चली। उद्या। हाई पाव किलो लेलू। हा, वरी। ओजी आंग जाव। हा। मरचा लेला, हाय नु जात कर। हा। पण मरचा लेना, हरे मरचा ले दे। ले दे। सुके मरचा एक मिना दाडे कला को घर छेज नी। हा, हा, गीत को सुके। तू रोजिन भजने जरा तू सुके मरचा लेला कला को। घाली। ठीक छ। हा। अब सुके मरचा लेणो जना मार सरीकेन केळो। हा, वनी। देख मरचा आणलं कर। हा, वनी। ई बळजबरीती की माई हात घाल मी। हा, हा, हा। ढगलामा। हा, हा। आणि हानू, हानू किती मारो फुपरडा वचकळो। हा, हा। नाकेम पेजो। पेजो। या, चिक! वडी नाके मारे तो का बटको कर येम जा। हावा। चेहरा जून झल्ले जात म्हणे काय? वा, वा, वा। तू एमायरो खोका नकली आयटम तम कतराई बणाव। हावा। ये टांगे सरी टांग। मळेनी। पुन्हा मळेनी। हा। ये हाते सरी को हात। पुन्हा मळेनी। ये काने सरी को कान। पुन्हा मळेनी। ये आकी सरी को आकी। पुन्हा मळेनी रे। मळेनी। हा। नकली आयटम जरी बणाय तो नवान बेसतो आणि नू चाडरो। हावा। हावा महाराज। हावनी। हा। नकली काम देनी। देनी। जिंदगी है सोने की, सोने की। बार बार नहीं आने की कलावो। ही पुन्हा पुन्हा मन मळेवाळ कोनी। हावा। एक बार मळीच। वा, वा। पुन्हा मळेनी महाराज। वा। करेन रतन को जतन कर। आणि वखत पे खर्च कर कलावो। जना समय आय। हा। जना? हा, समय आय। समय आय। जना खर्च करेस कलावो। जना खर्च करेस। वा, वा, वा। कना? हा। एकांद मन जास्त भजन बोलेर नाद बी छेनी। हा। एकांदी लंगडो जर जारो विय। विय, विय। वन चाले जाईन जारो। हा। तोन टांगेच हात पग दिनेच वटानवर घर मेले। मेल्या। आयटम कामेन आवगो। आवगो, आवगो। बरोबर? हावा। एकांदी ना? हा। एकांदी ना आटाय नी। आटाय नी। एकांदी ना? आटाय नी। तो कुकरच। हा। हावा, बराबर। घर छोडकच घर। हावा। बोले जाईनी जन मुख्य नाही। वा, वा, वा। आंधळोच। हावा। जाने करो याने। केन करेर छ? हावा। हमार कीर्तनकार महाराज मुंडा तमन न केवळ पण मार ध्यानेम आवो। वा, वा। दान केन करेर छ? केन करेर छ? आपण दान देरे छा केन? हा। जे हमारो साहेब बेटो छ। वा। वो मन जर फोन कीधो, गणेश महाराज। हाव। 50 एक हजार रुपया देनी। वा, वा, वा। फ्लॅट लिधो छु। हावा। म गप कोले जान देना कूचू महाराज। हा, हा। का? हा। वर विश्वास नी, वन पगार छो होटो देना कच। देना कच। पण लंगडे ना। हा, वन कुण जावत महाराज? वन कुण जावत? हावा। खरो दान वतच। वतच। कुण कुण दान किदे? हा, हा। आणि दान का श्रेष्ठ वच? वा। हाई केवाळो छु विला। हा। वरे सारू केरो छु तू। दान करो। करेले भजने 125 रुपये अर्जुन भाऊ जाधव, इंदूर सामती 21 रुपयारो पारितोषिक आयो। हा। लंगडे सारू भगवान आयो महाराज। आयो। अब आषाढी एकादशी चाल री। हावा। जेन लहुळ गामेरो कुरुमदास। कुरुमदास। वा रे वा। मुखेर माई। हा। नाम। वा वा। सदोगती। हा। नामेरो चिंतन। हा। पण भगवान के लागो। वा वा। गणेश महाराज आवगो। आवगो। धनु महाराज आवगो। आवगो। पण मारो हा। संत रेगो। रेगो। मार संते सारू मार नगरी। हा, सून छ। वा। सून छ। वा, वा। आणि से लोक डिग्री के लागो। हा। पण वो आरो तो आरो, कु आरो? कु आरो बाबू? लोटांगण घालतो चला आरो, लोटांगण घालतो। ये भजने रुपये गणपत भाऊ जाधव इंदूर सामुती 21 रुपयारो पारितोषिक आहे, धन्यवाद। हा। लोटांगण म्हणजे को? हा। रडतो पडतो चला आरो, रडतो पडतो। आज भी हा। पंढरपुरेम हमार महाराज लोक जामेले विये। जामेले बापू। पंढरपुरेर माई हा। जना मंदिरेम जावचो। वा वा। जना पेल पायरी केर छ? नामदेव पायरी। हा वा। हा? हा। जेन नामदेव पायरी केरे छा। केरे छा। भगवान जो कोई नाम लेतो विये, हा वा। जो कोई हा। चिंतन करतो विये, करतो विये। जे भाव करतो विये, वा वा। भावविन भक्ती। भक्तिविन मुक्ती। भयविन शक्ती। कोण नव्हे। देव भावाचा। भुकेला के लागो। जना राऊळ छोड दे लवळ गामेना। हा। कुरुमदासेन महाराज। वा वा। दर्शन दिनो, दर्शन। एकच वात कोनी। हा। दुसर एक वात केरो छु विला। वा, वा, वा। दुसर एक वात केरो छु। हा। भगवान आवच र। हा, वा। ए काळा वेळ घडी ओ माई। हजारो उदाहरण छ। वा, वा। जनान हा। लोक कलंकित करनाके। करनाके। कलंकित। किदे माना। म्हणजे को? हा। छोरी घरे मोटियार छ। छ, छ। आणि पांडुरंग आन के लागो कुटियार माई सोरोच। हा वा। ये छोरी हा। सारी टांडो बिगडा नाके। वा, वा। येन रकाडो मत। हा। येन ले जान। हा। सुळेप टांगो। टांगो के लागो। सुळ कसेरो र? हा। जेन लोह दंड केरे छा। वा, वा, वा। लोह म्हणजे लोखंड। हा, वा। आणि दंड दो के लागो वन छोरीन। वा। आणि सुळेप टांगन मारो, सुळेप टांगन। जना पांडुरंग साक्षात हुबरगो महाराज। वा, वा। सुळेर पाणी करनाको, सुळेरो पाणी। हा। हा। पण तुकोबाराया ऊज वात को। क्यो, क्यो? तुकोबाराया ऊज वात के लागो महाराज। काई क्यो? हा। देव पाहावयासी गेलो. हा, स्वतः माझा मीच देव झालो के लागो। माझा मीच देव झालो। अर्थ कर वरो। हा। माझा मीच देव झालो। केती? हा। देव देखेन को कला वो मग। ये बेटे जको महात्मा रे फकीर। वा, वा। जेन गुरु केरेचा गुरु। हवा। कोनी का? वा, वा। मनक्यान गुरु आचो लागस। लागच। मनक्या सांभळेन चावच। चावच बा। तांडे मायरो वयस्कर मनक्यान मनक्या का बोलावच? हा। का बोलावच को? का बोलावच? वो वातेर आचार, विचार। न्याय, नीती। न्याय, नीती। ते कळच महाराज वना। वन कळच करन वरकंती ज्ञान ले सारू। हा, वन बोलावच। वनच केणो गुरु। गुरु। कोनी? हा। वनच केणो गुरु। आबाई कचनी मनक्या। हा। हा। अरे चार जीवतीन जाणावा। वा, वा। कोनी मन आवत हाकालेर छे। हा। कोनी, कोनी? पछ होटो हाकाल, होटो आन हाकाल। वा, वा। वो काय कच, वा रे वा गुरु। हा। तारो काम करू छून मारो पड रे छू, वा रे वा गुरु। हा। काय कचू? वा रे वा गुरु, कच। जे हुशारी करेवाळो मनक्या छे। वा, वा। जे हुशारी करेवाळो मनक्या छे। हा। वन केरोच गुरु। वा, वा। कोनी का? हा। पण जे जीवनेने बी। वा, वा। हा, मन वडाय वडाय। उभ्या पिकातला ढोर। किती हाकला हाकला। फिर येत पिकावर। या मनेन आवरण करे सारू। हा। मनेन चालना मळे सारू। वा, वा, वा। मनक्यान, हा, संगत घडे सारू गुरु कोणू लागत, गुरु कोणू? लागे। कारण, हा, नामदेव महाराज गुरु किदो। वा, वा, वा। एकच छेनी महाराज। हा, वा। हरिश्चंद्र राजा। हा। अरे कतरीक वाते छ बरं। हवा। महाराज जको दसेक वाते डवच छ। हा। डवच छ, मैकुनी। हा। भाणजो चांगच मावा भाणजोरो जमेनी। हावनी, हावनी। पोथी पुराणे मुच। वा, वा। आला खंडेम दिटे तो आला उदलेरो जो मोकोनी। आला उदलेरो, मैलेरो। अरे मैलेरो। उदलेरो। अरे आला उदले भाई भाई रे नी। हावनी। पण वंदुराई मामा सोबत जमो काई? कोनी। महानु केरो जन तू उलटो फेर। हा। कृष्णेरो न कंसेरो। जमोच कोनी। जमोच कोनी। हावनी। एवढी। हा। मारीचेरो। हा। आणि राजा रावणेरो। जमोच कोनी। मराज नाको मामान। हावनी, हावनी। हे फसावलो कसं भाणज? हावा। कोनी का? वा, वा। रावण काय किदो तो? हा। पण मारीच मामा काय किदो तो? हावनी। काय लेणो देणो छे? रामेर सीता। हा। वटा सारू हरणा बनायो। वा, वा, वा। मरा नाको मामा। हा। बिचारे। गुरु महाराज मन मराय सारू लायचा। हा, वा, वा। हा। कोनी का? हा। मनक्यान कळ जायचा वात काही जकोणी। हा। कोनी का? खरं खोटोच एखादी वाते मनक्याती रेजावच बी। वा। आणि मग असो मनक्याचो महाराज, मन आवतो भी हा। तोच क्यूं। वा, वा। न आवतो तो मन ही वात आहे नी। हा। मन बळजबरीती भजनेम रेटणो आहे नी। वेनी, वेनी। का तो असली वात रेजाच, वरकंती पूछलेणो काही दुःखच काही। हा, वा। हाई वाट मन मालम छे। वा। गाडी उभ कररो, हाई रस्ता जीवतीन जावच काही पूछ लेणो। हावनी। जावच के तो जाणो, ववडी मत जो होटो फरक तो फर जाणो। हावनी। फरेनी मनक्या। वा, वा। एक एक बडाई दिखस, मी आपण अग्नी। हावनी। लाडेर बारी आयो तो मातेनच गोतो। हावनी। हा, जावच। हा। असंच वाट हे ती रे कच पूछू। हा, वा, वा, वा। जेरे सर्व वाटेन जायर छेनी। छेनी। मालम हे जे वाटेन जावा, मालम हे जे वाटेन। युवराज नामदेव पवार, याडीरो पंतु, ओरे सामुती 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। हा। ए संत संगत घरा मुसाफिर। भजन। हा। बारक्यान करतो आहोत। करतो आहोत। मोठेन करतो आहोत। वा, वा, वा। वर्धापनेम करतो आहोत। करतो आहोत। पण गमत अस। हा। वेळ गमा जावाचो आणि पच पस्तावाचा। वा, वा। वेळ गमा गीतो। पस्तावाचा महाराज। का? हा। मार घर मुंडाग जो साप निकळो। हा, हा। मार घर मुंडाग साप निकळो। साप निकळो। हा। अब साप निकळो जना। हा। अरे साप निकळो, साप निकळो, घणो मोटो, मारो, मारो केतना एक मनक्या काय किदो? हा। साप मारे छोड देन। हा। लकडी लावून चुको लागो जा। वा, वा, वा। काय केरो? हा, साप रेजो कलागो, लकडी जान लावू चुको लागो। सापेन रेजो कलागो। साप, हा, कच प्रच काय होते? रेनी। लकडी घरती लावत तुम्ही साप निकळो। वेळ चली। जरा ही होटो आन काय केरो? हा, हा। काय लकडी लावत तुम्ही? निकळ गो रे। निकळ गो रे, तो एक चोटे मारले आळ होता। हा, वेळ। वेळ चले जाय पुन्हा काहीच। हा, हा। कोनी का? वा। हरी संगत कर। हा। हरी संगत किदी जना छोरी। वा। 7 वर्षेर छोरी। हा। नामदेव महाराजेरो कीर्तन चालरो। वा, वा, वा। नामदेव महाराजेरो कीर्तन चालरो। जरूर जत भजन कीर्तन छ, हा, वत मनक्या जाणो। वा, वा। अवश्य जाणो। हा, वा। जत पोथी चालरी छ, हा, वा। कानेती सांभळेरो काम छ, बोजा तो होता छेनी। छेनी। कोनी का? वा। काई केरे छ? हा। पोथीरो अर्थ काई वच? हा। ओरो भावार्थ काई वच? हा। आपण कसो वागणू? वा। हाई पोथी शिकावच, पोथी। कारण संगतेती चाल, संगतेती। संजय गणपती चव्हाण, सेनगाव, ये मारे भतीजे सामुती 21 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन टाइम अभाव स्टाफ छ, अतरा बोलो आणि बोलतू बोलतू चुक जा, अंग पाच वेगो, सेन माफी मांगन कार्यक्रम थांबू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नरसिंह।